तो कांई हो? हाँ सा। के विजयनगर मायने राजा कृष्ण राय राज कर रिया है। करे। और कृष्ण राय राजा रे दरबार में एक बहुत ही होशियार और समझदार हा अपने तेनालीराम। हाँ सा। तो तेनालीराम रा किस्सा भी आज प्रसिद्ध है। हाँ सा। क्योंकि दिल्ली रे मांय अकबर बादशाह रे आगे बीरबल हा नी। हाँ सा। बी हिसाब ऊं ई राजा रे आगे ए तेनालीराम हा। हाँ सा। जको राजा रो भलो चावण आळा। हाँ सा। और मुसीबत घड़ी रे मांय ए राजा ने सलाह देवता। देवता। तो कृष्ण राय रा ए मेन सलाहकार ए तेनालीराम हा। हा। कोई भी अब की बढ़ती कोई भी राजा हमलो कर देतो नी। हाँ सा। तो बे तेनालीराम री सलाह जरूर लेवता। लेवता। और तेनालीराम री सूझबूझ रे कारण विजयनगर माथे कोई आंख उठा नी देख सकता। नी देखता। ई टाइप रा ए तेनालीराम हा। हाँ सा। तो अबे राजा रा अच्छा अच्छा काम करता, कोई भी हाजिर जवाब देवता। देवता। तो राजा खुश हो'र एरा ने मोहरां इनाम देवतो। देवतो। तो अबे वण तेनालीराम ने मोहरां इनाम मिलती तो बे कैशियर साहब है नी। हाँ सा। जको बोलिया करां आपां कोषाध्यक्ष। हाँ सा। बाणे कोषाध्यक्ष रे जलन होवती, बाणे मिर्चां लागती। हाँ सा। तो बे एक दिन विचार बणायो। बणायो। के भाई, ई तेनालीराम री इतनी मान और मनवार राजा साहब करे। हाँ सा। और इयां ईरी मान मनवार चाली। हाँ सा। तो एक दिन आपां ने कोई पूछे कोई नी। तो अबे आपां कांई करां? हाँ सा। जणा ए राजगुरु जी हूँ जार मिलिया। मिलिया। राजगुरु जी ने जार कियो, गुरुदेव। हाँ सा। थे आज इतनी साल हैगा ई राजा रे कने रेवो। रेवो। राजगुरु जी री थाने पदवी मिलियोड़ी। हाँ सा। ओ तेनालीराम है जको अपणे सभा रे माथे भारी पड़ रियो है। पड़े। ओ राजा इने इत्तो चावे। हाँ सा। इयां अगर राजा इने चाही। हाँ सा। तो एक दिन अपण सभा री छुट्टी है ही जाई। आपां ने कोई माने कोई नी। तो राजा देख कर कियो, भाई जणा कांई करां? बे राजगुरु जी देख कर कियो। हाँ सा। कियो राजगुरु जी, कीकर ई करन ई तेनालीराम ने अपण रास्ता हटावणो है। हटावणो है। तो आदमी का आजकल कांई के ईर्ष्यालु घणा वे। हाँ सा। तो बी पुराणा 17वीं शताब्दी री बात है। हाँ सा। बी जमाना में लोगां ने ईर्ष्या हेवती। हेवती। तो जणा ए राजगुरु जी देख कर कियो, भाई, थे अगर म्हारो कोषाध्यक्ष जी साथ दो। हाँ सा। तो कदी मौको मिली नी। हाँ सा। जणा आपां ई तेनालीराम ने हटाई देवां। हाँ, यूं। अबे विचार बणावे अन एक मौका री तलाश में। हाँ सा। क्योंकि आदमी आपरे दुख हूँ दुखी नी होया करे। हाँ सा। दूजा रे सुख हूँ दुखी है जावे। है जावे। अब राजा साहब इनाम और मोहरां और मान इज्जत देवे तेनालीराम ने। हाँ सा। और दुखी हुए राजगुरु जी और सेनापति। हाँ सा। और कोषाध्यक्ष जी। हाँ सा। अब इयां करता करता तेनालीराम जी हा जको हा जात रा ब्राह्मण। ब्राह्मण। बे कांई करता, साल रे मांय 50-100 छुट्टी ले लेवता। हाँ सा। कणे काशी जी जावता न्हावणे, कणे गंगा जी हरिद्वार जावता, कणे प्रयाग जावता, कणे वैष्णो माता रे जावता। हाँ सा। अन कणे द्वारकाधीश जी रे द्वारके जावता। जावता। और कणे खाटू श्याम जी रे जा पराता। हाँ सा। अबे बे जावता घूमने और पाछा 2-2 महीनों आवता। आवता। तो भी राजा बाने कीं कदी मुंडो हां री ना ही नी की। नी की। अब भले एक बार तेनालीराम विचार बणायो जको चार धाम री यात्रा माथे निकलगा। हाँ सा। अब 2-1 महीनो आया, अब मंत्री आपस में बातां करे। करे। कुण? बे राजगुरु जी रे बे कोषाध्यक्ष जी। हाँ सा। कियो बेटी रा बाप, आपां तो कणी जे 4 दिन जोड़े छुट्टी ले लां नी। हां सा। तो राजा साहब है जको आपण माथे आग बबूला जावे। हे जावे। और ओ तेनालीराम है जको 2-2 महीना आवे कोनी। कोनी। और बिना पूछ्या जावे। जावे। तो भी राजा इने कीं केवे कोई नी। तो पहला आपणे जको बडेरा चार धाम री यात्रा जावता नी। हां सा। जणा कांई के बिना कह्या जावता। जावता। अन छाने जावता। हां सा। अबे ए कियो भाई आपां एड़ो कोई उपाय सोचो। सोचो। जको ई तेनालीराम री छुट्टियां नी रहे। नी रेवे। इयां है 10 दिन, 5 दिन विचार बणावता बणावता ए राजगुरु जी एक दिन कियो इने। हां सा। कियो भाई म्हारे कने एक आइडियो है। हां सा। अगर थे सब मिलन म्हारो साथ देवो। हां सा। तो आपां ई माथे पाबंदी लगा सकां। लगा सकां। ओ तेनालीराम है जो आपण बकड़ा में आई जाई। जणा ए देखन कियो राजगुरु जी, एड़ी कांई आइडियो है जको म्हाने बताओ। बताओ। बी समय ए राजगुरु जी देखर कियो, सुणो कोषाध्यक्ष जी। हां सा। आपां काले महाराज कने जार आ आवाज उठावां। हां सा। के भाई आपणे ई राज दरबार में कई आदमी है जको 2-2 महीने री छुट्टी लेवे। लेवे। और कोई आदमी 5 दिन री छुट्टी लेवे। लेवे। तो भी भाई तिणका किणी कटे कोनी, किणी बराबर सबां ने मिले ही है। मिले ही। आ कोनी कहो कि भाई वो 5 दिन ज्यादा छुट्टी राखी, ओ महीनो छुट्टी राखी, कि इने तिणका कम होणी चाहिए। हां सा। ज्यादा छुट्टियां राखे बीरे माथे जुर्मानो होणो चाहिए। होणो चाहिए। जुर्माना री राशि तय करी भाई पंच आदमी। हां सा। तो अगर आपां आ बात राजा मंजूर कर ले, कर ले। जणो तो आपणे जीत है ही जाए। ए कोषाध्यक्ष के कियो भाई जीत कीकर वे ही? हां सा। कियो आ कहाणी मैं तने पछे समझाऊं। समझाऊं। अबे कोषाध्यक्ष जी कियो हापरे खायोड़ा ने अदितवार कद आवे? हां सा। म्हारूं तो अबे खटावे कोई नी। जणे राजगुरु जी आपरो पूरो प्लान है जको कोषाध्यक्ष जी ने समझावे। समझावे। के ओ तेनालीराम है जको है जात रो ब्राह्मण। हां सा। ओ है जको है धर्म कीर्तन में ज्यादा। ज्यादा। ओ हर साल महीना 2 महीना री छुट्टी ले रो। हां सा। जरूर हरिद्वार है, वैष्णो माता रे, खाटू श्याम जी रे जाए। जाए। 2 महीना ही पाछो आवे कोई नी। पाछे ओ 2 महीनों पाछो आई नी। हां सा। जणा महाराज ने केवां भाई ईरे माथे घालो जुर्मानो। जुर्मानो। जणा महाराज कहे भाई आपणे पांच पंच चुण लो। चुण लो। अन भाई बे जुर्मानो तय करे जको नक्की है। नक्की है। जणा बे पांच पंच है जको आपणी सभा रे मांयो आपणे दरबार में चुणीजी। चुणीजी। तो आपां बाने पांचों ही पंचां ने सिखाई देवां। सिखाई देवां। और जित्ता कित्ता आपण दरबारी है बाने सबां ने सिखाई देवां। हां सा। के भाई ई मनुष्य माथे कम कम 200 मोहरां घालणी है। हां सा। जुर्माना री। जुर्माना री। जको तो कदी जिंदगी भर ऊंचो आवे कोई नी। नी तो यूं 200 मोहरां दिरीजे इत्ती जिंदगी भर। हां सा। नी कदी ऊंचो ऊंचो बोले। बोले। अन बे कोषाध्यक्ष जी कियो, वाह राजगुरु जी, वाह राजगुरु जी। हां सा। थाणे कने तो इतनी अक्कल पड़ी, म्हाने ठा ही कोनी। कोनी। अरे बेटी रा बाप, म्हारे कने तो घणी अक्कल है, कोई पूछे तो बतावां। बतावां। ओ तो इतना दिन थे कियो है के ओ एक तेनालीराम है जको दादागिरी करे है। करे। आ बात तो मने पहले ही कह देता नी। हां सा। तो ये तेनालीराम ने जी मूळो केड़ माली बागीचा मूं फेंके नी। हां सा। जियां फेंक देतो, मूळा ने उखाड़े जी उखाड़ देतो इन सबां मूं। हां सा। मैं देख्यो बापड़ो बामण रो बेटो है, ठीक है, अठे आपरो आयोड़ो है, खाजी में आपरो। हां सा। ए लाई पगार लेवे है, आपरो घर खर्चो हलावे है। हलावे। ए म्हारा आगे तो मोटा मोटा गया परा। हां सा। जणा एक सैनिक देख ने कियो, राजगुरु जी। हां सा। इतनी लंबी लंबी मत फेंको। मत फेंको। अन हाल तो प्लान बणियो है। हां सा। अन हाल भाई राजा सजा तय करी के नी करी, छुट्टियां मंजूर करी नी करी? नी करी। भाई जे जको थे प्लान बणायो नी। हाँ सा। वो पहले महाराज कनूं जान सक्सेस तो कराई लो। कराई लो। कियो सा ठीक है। ठीक है। अब इयां करूं रो, अने चारूं पांचूं हगळा सीखीज रा। हाँ सा। अब आपरे ए सीधा गया राजा साहब कन। गया। अब राजा साहब ने हाथ जोड़र ए विनती करी राजगुरु जी। हाँ सा। कियो महाराज, म्हारी एक अरदास है। अरदास है। तो देखर कियो भाई थे राजगुरु है, थाने कुण रोक्या बोलणो? हाँ सा। बोलो, थाणी कांई अरदास है? हाँ सा। के सा, म्हारी अरदास आ ई है। आ ई है। कि अपणे आज दरबार में थाण कने लाखों आदमी नौकर है। नौकर है। भाई हजारों लाखों री तादाद में सेना है, मंत्री है, दंत्री है, सब कुछ है। हाँ सा। तो भाई कोई आदमी तो आपरी पूरी एक साल में छह छुट्टी ले कोनी। कोनी। और कई आदमी एड़ा है जको महीना में और साल में 50-50 दिन री, 60 दिन री छुट्टियां मारे। मारे। तो म्हारो विचार यूं है कि भाई आ नाइंसाफी किताक दिन चाली? चाली। नी तो थे भाई कम छुट्टी मारे जकी री पगार एक्स्ट्रा देवो। देवो। नी कोई थे बोनस देवो। हाँ सा। और जको आदमी 2-2 महीना री छुट्टियां मारे। मारे। तो बाणी थे पगार भी नी काटो। नी काटो। अन भाई राजा साहब, थे तो खळ न गुड़ एक भाव ही गिणिया। गिणिया। के नी खळ गुड़ एकण भाव, नई नगरी में रा ना न्याव, रोई भली रे राजिया। राजिया। जकी नगरी में न्याव नी वे, बी बिचे आपरे जंगल ही भलो। भलो। तो राजा साहब, आ आपरे न्याय री बात नी है। नी है। आ आप अन्याय री बात है। बात है। जणा मैं आपने केऊं। तो राजा देखर कियो भाई, थाणी बात तो सही है। सही है। के भाई कोई आदमी एक तो 2 महीना री छुट्टी मारे तो घणी वे। घणी रेवे। अड़ने कई कई आदमी है जको भाई 2-3 दिन री छुट्टी मारे पूरी साल में। हाँ सा। अर भाई छुट्टी की टाइम करे के भी ज्यादा बीमार मारे जावे जणा। जणा। तो बोलो अबे राजगुरु जी हो, मंत्री जी हो, कोषाध्यक्ष जी, सब थे बैठा हो। बैठा हो। अर भाई आ पूरी सभा अपणे जुड़ियोड़ी है। हाँ सा। अर अड़ने नेतो जी है, खेतो जी है, पेमो जी है, डाऊ जी है, भगान जी है, हरको जी है, मानो जी है, करनो जी है, देरा जी है, भेरा जी है, बैठा हो। बैठा है। अर अड़ने ए ठाकर लोग बैठा है, पहाड़िंग, किलाणिंग, माउनिंग, फतेहिंग, आसुइंग, सुमेरिंग, सोमिंग, कानिंग। हाँ सा। अन भाई मदरूप सिंह। हाँ सा। अड़ने भाई वे सेठ साहूकार सब थे बैठा हो। बैठा हो। तो बोलो भाई, काई करनो चाहिए? चाहिए। जणा देखर कियो राजा साहब, म्हारो एक ही कहणो है। कहणो है। के भाई, जको आदमी ज्यादा छुट्टियां मारे नी। हाँ सा। तो बीरे माथे जुर्मानो होणो चाहिए। चाहिए। तो देखन कियो भाई, जुर्मानो होणो चाहिए, पण कितो होणो चाहिए? हाँ सा। कियो, वो तो भाई आदमी तय करी पंच। पंच। के भाई है, किता दिन छुट्टी मारी, किता दिन नी मारी। हाँ सा। वो जुर्मानो कोई फिक्स नी है। नी है वे। जको पांच पंच जुर्मानो तय कर दियो नी। हाँ सा। वो बित्तो देणो पड़ी बीने। हाँ सा। तो बी टाइम राजा भाई कियो, ठीक है भाई, ओ कानून मने तय है। तय है। पण मैं थोड़ी एक तेनालीराम री भी सलाह लेणी चाहूँ। चाहूँ। कियो तेनालीराम, बोलो, कानून कीकर है? कीकर है? तो तेनालीराम देखर कियो भाई, कानून तो ठीक ही है। ठीक है। अन भाई ज्यादा छुट्टियां मारे जके रे माथे जुर्मानो होणो जरूरी है। जरूरी है। पण महाराज, म्हारी एक अरज है। अरज है। अगर आप सुणो तो। हाँ सा। तो देखन महाराज कियो, बोलो भाई, अरज क्यों नी सुणां आपरी? हाँ सा। काई अरज है? हाँ सा। कियो, म्हारी अरज है कि जुर्मानो तय करने वास्ते जको पंच चुणना है नी। हाँ सा। तो बे बीने खुद आदमी ने चुणनो अधिकार होणो चाहिए। चाहिए। जको आदमी छुट्टियां मारे ने अपराधी वे नी। हाँ सा। वो खुद आपरा पंच चुणी के भाई मैं पांच आदमी चुणनी चाहूं। चाहूं हूं। तो बी टाइम ए भी राजगुरु जी ने पूछियो। पूछियो। कि बोलो राजगुरु जी, आ चीज मंजूर है? मंजूर है। राजगुरु जी और कोषाध्यक्ष मन में जान विचार बणायो है। बणायो है। के तेनालीराम भाई आपरो उपाय होचियो है। होचियो है। पण ओ ठीक है, वो जको भी पांच पंचां ने चुणी नी। हां सा। तो आपां ही पूरा दरबार में आदमी ने पूरा ने सिखाई देवां। सिखाई देवां। के भाई ईरे माथे 200 मोहरां जुर्माना री डालनी है। डालनी है। पछे ओ तेनालीराम कठे जाए। हां सा। तो ठीक है, भले महाराज के आगे पाछा वे कानून बणे नी बणे। हां सा। आपां कर दो हां। हां सा। तो बी टेम राजगुरु जी और कोषाध्यक्ष जी में सिपाही जी देख कर बोलिया। बोलिया। धीरे। के मंजूर है सा। हां सा। जको जुर्मानो वे नी वो आदमी आपरा खुद पंच चुणी। चुणी। क्यों देव सेठ, समझ में आवे नी? हां सा। समझ में नी आवे तो पूछ लिया। हां सा। अबे ए 4-6 महीना बीतिया है। हां सा। और तेनालीराम तो आपरे घूमने वास्ते निकल गया। अन आपरे द्वारकाधीश है, वैष्णो देवी है, केदारनाथ है, बद्रीनाथ है, सोमनाथ सब गयो। गया। अन ठेठ पहुंच गो अमरनाथ। हां सा। इयां करूरान बंदो 3 महीनों पाछो गांव आयो। आयो। अबे अड़नो राजा साहब ने समाचार मिलिया है। मिलिया है। के भाई तेनालीराम काले गांव आई गया है। अन विजयनगर में बैठा आयोड़ा। हां सा। अबे दूसरो दिन, दिन ऊगो, सभा पूरी हरू हैगी। हां सा। और राजा साहब खुद दरबार में आयगा। हां सा। पण भाई तेनालीराम है जको दरबार में आयो कोई नी। अबे लारला मन में विचार बणायो रे। बणायो है। कि एक तो बेटो 3 महीनों आयो है। आयो है। 11 बजगी, हाल राज्यसभा में आयो कोई नी। आदमी तो बहुत ही बड़ो मूर्ख है। मूर्ख है। अन आपणो राजा भोलो है जको इने अच्छो और समझदार मान लियो। मान लियो। पण भाईड़ा, ओ तो डफोळ शंख है। हां सा। तो ठीक है, तो अबके बकड़ा में आयोड़ो है। आयोड़ो है। अबके जुर्मानो एड़ो माथे घालां। हां सा। जिंदगी भरी बहुत ऊंचो आवे कोई नी। जणा अड़नो तेनालीराम री घरआळा कियो। हां सा। अन देखन बोलिया, पतिदेव, एक तो थे 3 महीनों आया। आया। ऊपरूं थे राजा रे दरबार में जावो कोनी। कोनी। तो राजा साहब ने गुस्सो आयगो। हां सा। तो आगे थे बुठू घूमियोड़ो थाने सजा दे। दे। ओ कियो, तने ठा कोनी आ लारली बात री। हां सा। थे तो खाली हुई हुई देखता जाओ। जाओ। कियो सा ठीक है। ठीक है। अड़नो अबे दोपार रो टेम हुयो। हां सा। तेनालीराम ने लागो भाई, अबे जको राजा साहब घंटा 2 घंटा ही सभा में रही। रही। तो अबे आपां ने हालनो ठीक है। ठीक है। बी समय कांई करियो है? हां सा। अबे तेनालीराम जी बुठू आपरे घरूं रवाना हुया है। हुया है। अन बेगो आजो राजा साहब रो दरबार। हां सा। आयोरा राजा साहब राम राम जय माता जी री करी। करी। अन देखन कियो रे तेनालीराम बेटी रा बाप, इत्तो लेट आवे? आवे। अन तने ठा कोनी के भाई जको आदमी ज्यादा छुट्टियां करी। हां सा। बी आदमी माथे जुर्मानो लागी। लागी। जणा ओ तेनालीराम हाथ जोड़न कियो, महाराज। हां सा। आपने तो पतो ही है कि मैं एक धार्मिक आदमी हूँ और एक ब्राह्मण रो बेटो हूँ। हां सा। तो म्हारो हर साल रो नियम है कि भाई मैं भगवान रा दर्शन करने द्वारका जाऊं। जाऊं। अन वैष्णो माता रे, खाटू श्याम जी रे मैं जाया करूं। करूं। अन भाई पूजा पाठ बिना म्हारो मन लागे कोनी। कोनी। तो बी टाइम ए देख कर कियो, राजा बोलिया। हां सा। कियो थाने पूजा पाठ जरूरी है कि भाई अठे दरबार में आवणो? हां सा। जणा तेनालीराम देख कर कियो सा, आप आपरी जगह माथे सब ही है। सब है। भाई कमावणो तो आपां ने जिंदगी भर ही है। हाँ सा। अन के भाई भगवान रे वास्ते ही समय जरूर निकालणो चाहिजे। चाहिजे। अन भाई भगवान रे आपां नाव लेवां जण भगवान आपरे कन आपां ने राखी। राखी। अन भाई सरग में जावां। हाँ सा। तो बी टेम ओ राजा देख कर कियो के थे सरग में जाओ जण म्हां लारला हगळा कांई नरक में जावां। हाँ सा। ओ तेनालीराम जी देख कर कियो, राजन, आ तो मैं कियो कोनी कि भाई मैं एक सरग में जाऊं, थे नरक में जाओ। हाँ सा। ओ तो मैं भगवान री भक्ति ई कारणूं करूं हूं के भाई म्हारी आत्म संतुष्टि वास्ते। वास्ते। ई चीज रा कोई तर्क वितर्क वे कोई नी। भाई कुण नरक में जाए, कुण सरग में जाए, आ चीज आगे री कुण देखी? कुण देखी? ए तो नी तो आ चीज थे कह सको। हाँ सा। और भाई नी मैं कह सकूं। कह सकूं। मैं तो भगवान रे दरबार में हाजरी लगाऊं ने ई वास्ते जाऊं के भाई म्हारी आत्मा में थोड़ी संतुष्टि वे। है वे। और म्हारे पिताजी और दादाजी मने बुढ़ भगवान रे दरबार ले जावता। ले जावता। तो मैं तो आज इतनी साल रो होगो, आप देखो ही हो। देखो। अन हर साल मैं तो जाऊं हूं। हाँ सा। तो आज तक तो आप कीं कियो कोनी। कोनी। और अब कीकर केवो? केवो। तो इतने साल तो ही छूट। छूट। और अब जको है जुर्मानो। जुर्मानो। तो देख कर कियो भाई भगवान रे वास्ते जुर्मानो ही देवां। हाँ सा। भाई क्यों को देवां नी? हाँ सा। जण देख न कियो ठीक है, तो जुर्मानो देवो तो आप आपरा पांच आदमी चुण लो पंच। चुण लो। ओ देख कर कियो सा, आप मने आज हूं पांचवें दिन जुर्मानो करजो। करजो। तो कियो भाई 5 दिन रो गैप क्यों, बिच्चे छुट्टी क्यों? क्यों? कियो भाई मैं 5 दिन रे मांय मैं म्हारा पांच आदमी पंचां रा नाम बताई देव। और मंत्री जी ने लाई रा अन बा लिस्ट सौंप देऊं। सौंप देव। कियो सा ठीक है। ठीक है। अब यां हेता हेता 2-3 दिन बीतिया। बीतिया। ए पूगा जको पांच आदमी री आपरे लिस्ट लाई री बाने सौंप दी। अबे आपने को पांच आदमी री जको बा लिस्ट ही नी। हाँ सा। बी अनुसार ए मंत्री जी आपरा आदमी भेजिया बी एड्रेस पता माथे। हाँ सा। ए आपरे पांच आदमी लेन आई गया। अब वो तेनालीराम है जको बे पांच पंच हा जको बी सभा रे मांय नी चुणिया। नी चुणिया। क्योंकि बी सभा रे मांय जित्ता कित्ता भी बे आदमी हा नी। हाँ सा। बां सब आदमियां ने सिखाई दी। सिखाई दिया। कुण? के बे कोषाध्यक्ष जी और राजगुरु जी। हाँ सा। अब राजगुरु जी, अब कोषाध्यक्ष जी बातां करे। करे। के अब वो काले पंच बुलाई। बुलाई। तो आपां तो सबां ने कह दियो भाई 200 होना री मोहरां, इने जुर्मानो लेवणो है। लेवणो है। अर है तो महामूर्ख आदमी। हाँ सा। 5 दिन रो क्यों, भले 6 महीनों रो टाइम लेवे तो ही आपां तो सबां ने सिखाई दिया। सिखाई दिया। जण दूजोड़ो देख न कियो गुरुदेव। हाँ सा। म्हाने एक बात समझ में नी आई। नी आई। के एक तो 3 महीनों लेट आयो। लेट आयो। और जक दिन राज दरबार में आवणो बी दिन भळे वो लेट हुयो। हुयो। अन है तो महामूर्ख आदमी। हाँ सा। ओ देख कर कियो राजगुरु जी के अब देख तू आगे के मैं काई करूं। काई करूं? अन कहने भाई अब आया ऊंट पहाड़ के नीचे। हाँ सा। ओ तेनालीराम है जको बेटो अब के म्हारे बकड़ा में आयो। अब एड़नो दूसरे दिन राजगुरु जी और कोषाध्यक्ष जी राजी खुशी है। हाँ सा। राजा कृष्ण राय रे दरबार में हाजिर विया है। विया है। अन कियो भाई दरबारी कार्रवाई शुरू की जाए। हाँ सा। बी टेम में राजगुरु जी बैठा है रा। हाँ सा। अन राजा साहब ने हाथ जोड़ और विनती करी है। करी है। कियो राजा साहब एड़ी बात है। हाँ सा। के म्हां है जको आप ही तेनालीराम रे 5 दिन रो टाइम दियो। दियो। वो टाइम आज है जको पूरो है ही गियो। हाँ भाई तेनालीराम। हाँ सा। खड़ा हो जाओ। हाँ सा। कियो सा ठीक है। ठीक है। अब तेनालीराम ने खड़ो कर दियो। कियो सा बोलो। बोलो। कियो आपरा पांच पंच? हाँ सा। कियो सा म्हारे पांच पंचां री लिस्ट मैं मंत्री जी ने दे दी। दे दी। तो मंत्री जी ने पूछो भाई, बाने बुलाया कि नी बुलाया? नी बुलाया। अन बा पांच पंचां री लिस्ट मंत्री जी लार सौंपी है। हाँ सा। अन राजा कियो भाई, ए आदमी? कियो सा आयोड़ा हाजिर है। हाजिर है। कियो कठे है? के मांय बैठा। के लियाओ बुलार। हाँ सा। अब भाई पांचों आदमियां ने बुलार लेर आया। आया है। अन कियो भाई, अण माथे जुर्मानो करो। करो। तो बे पांचों आदमी देख कर कियो भाई, म्हां आ चीज पूछणी चाहां राजा साहब आपने। हाँ सा। के भाई, ओ आदमी है जके माथे कांई चीज रो जुर्मानो करियो? करियो। जणा ए देख कर कियो सा, ए म्हारी ए छुट्टियां। छुट्टियां। जको आदमी ज्यादा छुट्टी राखे। हाँ सा। बीरे माथे जुर्मानो करां। करां। तो बी टाइम देख कर कियो भाई बोल। बोल। कांई कारण तू छुट्टियां राखी? राखी। कियो सा, जणा तेनालीराम बां पंचां ने आपरी कहाणी सुणावे। सुणावे। के भाई मैं जाति रो एक ब्राह्मण पुत्र हूँ। पुत्र हूँ। और म्हारे पूर्वज जी भगवान रे दर्शन वास्ते बारे घूमणे जावता। जावता। और म्हाने भी कह गयो भाई हर साल भगवान रा दर्शन करना जरूरी है। जरूरी है। जणा भाई मैं गयो परो भगवान रा दर्शन करने। करने। जणा भगवान रा दर्शन करने गयो और पाछो आयो। हाँ सा। अब मने जुर्मानो देणो है। देणो है। आप जको जुर्मानो मंजूर करो नी। हाँ सा। वो मने मंजूर है। मंजूर है। जणा पहलो आदमी, दूजो बोलगो, तीजो बोलियो। हाँ सा। कियो भाई, की की जगह घूमने गया? हाँ सा। कियो भाई, गंगा जी है, हरिद्वार है। अरे कियो, ओ, गंगा माई तो बहुत ही पवित्र है। पवित्र है। अन पापियां रा पाप धोवे है। धोवे। अन ठेठ भाई ब्रह्मा रे कमंडलूं आयोड़ी है। आयोड़ी है। अन मैं तो आज 20 साल है की सोचूं। सोचूं। अन भाई कदी पइयां री व्यवस्था वे तो आपां हालां हरिद्वार घूमने। घूमने। पण भाई गंगा माता रा दर्शन म्हारे कर्मां में लिखोड़ा है कोई नी। आज तक भाई रे गंगा जी मांय तो स्नान हुयो कोई नी। अन भाई तू मोटो भाग है, अन भाई तू अच्छा किस्मत करिया। करिया। जणा तू भाई गंगा जी जार न्हार आई गियो। तो भाई अब वो गंगा जी न्हार आयो न अच्छो काम करियो, अब कोई पाप तो करियो कोनी। कोनी। अन भाई माथे कांई तो जुर्मानो करां। करां। जिते दूजोड़ो देख कर कियो नी सा, जुर्मानो तो आपां ने नियुक्त करे तो करनो पड़ी। पड़ी। के एक भळे बोलियो के भाई और की जगह गया? हाँ सा। अन देख कर कियो भाई वैष्णो माता रे गियो। गियो हो। अन तीजोड़ो देख कर कियो बोलो वैष्णो माता की जय। बोलो पहाड़ों वाली माता की जय। ए आपरे जेवा बोलणे हारू ए गिया। पांचोड़ो के बोलो तेनालीराम की जय। अन कियो रे भाई माँ वैष्णो देवी, अन दुखिया रा दुख हरे। हाँ सा। अन भाई बा तो देवी बहुत ही मोटी है। मोटी है। बठे तो पहुंचने वास्ते आदमी री बहुत हिम्मत चाहिए। चाहिए। अन हर कोई बठे जाइजे कोई नी। अन भाई ए तेनालीराम अन बठे गिया। गिया। तो भाई रे एड़ा धार्मिक आदमी ने अब कांई तो सजा देवां। देवां। कियो सा नी सा, सजा देणी पड़ी। पड़ी। जणा एक जणो देख कर कियो भाई इने नी है तो 10 सोना री मोहरां जुर्मानो कर दो। कर दो। जणा वो एक दूजोड़ो देख न कियो रे बेटी रा बाप, 10 मोहरां कदी हपना में देखी? देखी। कियो नी रे भाई, तो 10 मोहरां थने ठा है कित्ती वे? हाँ सा। आखी जिंदगी आदमी कमावां आपां नी तो 10 भेळी वे कोनी। कोनी। जणा वो दूजोड़ो देख न कियो नी है तो भाई पांच मोहरां रो इने जुर्मानो कर दां। कर दां। तीजोड़ो देख कर कियो रे 5 महीना रो धान कितो आवे ठा है? हाँ सा। के कितो आवे? के 10 साल खावे जितो धान आवे है। आवे है। हैं, के रो परिवार तेनालीराम रो 10 साल धान जीमे नी। हाँ सा। बित्तो पांच मोहरां को आवे। आवे। एक मोर ही सोना री हती, 1.5 2 तोला री होती। होती। जणा ओ तीजोड़ो देख कर कियो भाई, नी है तो दो मोरां आपां राख दां। राख दां। कियो रे भाईड़ा, दो मोरां ही घणी है। घणी है वे। ए पांचों ही पंच देख न कियो भाई, घणो इने तो 1 टक्को जुर्मानो इज घाले जितो इज काम है। काम है। क्योंकि वो तो अपराधी कोनी, वो तो एक धार्मिक आदमी है और भगवान रो भगत है। भगत है। और भगवान रे भगत ने सजा दिरीजे कोई नी। पण भाई राजा साहब कियो भाई स्वर्ण मुद्रा आणी चाहिए। चाहिए। तो भाई इने एक सोना री मोहर जुर्मानो राखो लास्ट। हाँ सा। कि अब नीचे तो कोई कई है ही कोनी। कोनी। ए पांचों ही मिलोरा अर फैसलो सुणायो। सुणायो। कियो राजा साहब, म्हाणो फैसलो ओई है। हाँ सा। के भाई तेनालीराम वास्ते माथे एक मोहर रो जुर्मानो। जुर्मानो। म्हां लगावां हां। हाँ सा। खट तेनालीराम आपरे छोटी छोटी वे चवानियां ही पांच। हाँ सा। बाणी एक मोहर बणती ही। बणती। ए पांच आपरे काढोरा। हाँ सा। सिक्का दे दिया। अन पांच इज बे हाथे लेर आयो। आयो। पावलिया। हाँ सा। ए राजा मन में सोच्यो रे बेटी तेनालीराम ने काई ठा है, पांच पावलिया अपणे माथे एक मोहर जुर्मानो घाली। हाँ सा। अब एड़ने राजगुरु जी ने आयगी रीस मन में। हाँ सा। रीस इत्ती आई, एडी री जाळ चोटी, चोटी री जाळ एडी री की बगला मूं निकळ गई है, सातवां आसमान फोड़ पताळ लोक में बड़ गई है। हाँ सा। तेरे भवन में फिर गई बेटी रीस। हाँ सा। अन मन में रीस आवे के अणे पंचां रा माथा फोड़ दूं, कणे रीस आवे राजा रो माथो फोड़ दूं। फोड़ दूं। पण अबे जोर करे काई, बस चले कोनी। कोनी। अबे शाम रा छुट्टी वी ने कोषाध्यक्ष और पाछा है लपंग लपंग आदमी मिलिया है। मिलिया है। अन कियो रे बेटी रो बाप, 3 महीना बारे फिरियो, रुपयो एक है, मूं तो मोहर एक। एक। आपां तो जाणियो 100-200 मोहर इण माथे जुर्मानो घाली। घाली। अन बेटी रा बाप, गजब रा अन्याव रा घर हैगा। हैगा। जणा देख कर कियो रे बेटी रे बाप, कीं न कीं बात जरूर ही है। ही है। ए जको पंच चुणिया नी। हाँ सा। या तो है ही तेनालीराम रा सगा संबंधी। संबंधी। अन या वाने खरीदर लेर आयो। आयो। अन या कोई रे जाण पहचाण आळा मित्र यार है। है। तो आपां आ बात जा राजा साहब ने केवां। केवां। के भाई राजा साहब। हाँ सा। इरे माथे थे जुर्मानो तो घालियो। घालियो। पण ए जको पंच हा नी। हाँ सा। जको इरे हिकायोड़ा है। है। अन कल आपां आने प्रश्न जवाब पूछां नी। पूछां। तो ए तो है हगळा अनपढ़। अनपढ़। जको ए आपणे प्रश्न रो जवाब आणो दिरीजे कोई नी। जणा तेनालीराम फस। हाँ सा। फस जाए। फस जाए। अबे दूसरो दिन यो अन छाने जान राजा रे घरे अलुंगू मिलिया। मिलिया। तो राजा देख अन कियो, बोलो भाई, काई बात हुई? हुई। ए देख कर कियो, राजा साहब, बात काई हुई, म्हाने थोड़ो कीं शक है। शक है। कियो, बोलो, काई शक है? हाँ सा। के तेनालीराम माथे कम कम 200 स्वर्ण मुद्रा होणी चाहिए। चाहिए। बीरे जगह खाली पांच स्वर्ण मुद्रा घाली। घाली। जकरी एक मोहर बणे है मुदी। हाँ सा। और म्हाने लागे के आदमी आज को या तो तेनालीराम रे कोई रिश्तेदार है। है। और या कोई हिकायोड़ा आदमी है। हेवे। तो कियो ठीक है, थे कहो तो कल बाने बुलाई ले दरबार में आज ही। हाँ सा। कियो बुलान बाने प्रश्न पूछो। पूछो। जको बे खुद अपना आप हाच बोल जाय। कियो सा ठीक है। ठीक है। अबे दूसरे दिन यो। हाँ सा। अन बाने पांचां नी पंचां ने बुलाया पाछा पकड़ ले। पाछा। अबे पांचां नी लेर आया जणा राजा साहब देख कर कियो भाई। हाँ सा। मैं आपने दोबारा बुलाया हूँ तो आपने कोई कष्ट तो नी हुयो? नी हुयो। जणा ए पंच देख अन कियो सा, म्हां तो एक गरीब आदमी हां। हाँ। अन दिन घड़ी दिन सोना रो भाग, आज सोना रो सूरज उग्यो। हाँ सा। जको आज राजा साहब रा दर्शन म्हाने हिया है। हिया है। भाई बड़ा दोबारा। हाँ सा। बाकी म्हाणा एड़ा कठे किस्मत जको आपरा मां एक बार ही दर्शन कर सकां। कर सकां। और बे ठेठ आपरे सम्मुख आन आप हता ही कर सकां। कर सकां। आ तो म्हाणे भगवान कोई किस्मत में अच्छा लेख लिख दिया। लिख दिया। जकणो आपरा दर्शन है ही गया। तो अब ए राजा साहब इने पूछ्या, पांचां ने प्रश्न पूछे। पूछे है। तो राजगुरु जी ने कियो, भाई थे ही पूछ लो प्रश्न। पूछ लो। तो राजगुरु जी देख कर बोलिया। अच्छा। के थे ही तेनालीराम ने कित्ता दिनों जाणो? जाणो। भाई थाणे और तेनालीराम रे बीच में कांई रिश्तो है? कांई रिश्तो है? ए देख कर कियो सा, म्हाने तो अठे राज दरबार में ठा पड़ी के आणो नांव तेनालीराम है। है। और राजा साहब रे मेन सलाहकार के जको ए तेनालीराम है। है। तो आणू पहला म्हां ने देख्या काले जरूर हा। जरूर। पण भाई आणो नांव म्हाने ठा हो कोई नी। तो थे आने कठे देख्या, कठे मिलिया, किकर मिलिया? किकर मिलिया? कियो सा, आज हूँ 5-6 दिन पहला री बात है। बात है। के म्हां कोई कमठा रो काम करता, तैगारी पाणो करता। करता। बी टेम म्हाने एक आदमी गुरगुर गुरगुर देखतो आगो ऊभो। देखतो। 2 घंटा तक वो आदमी म्हाने देखतो। देखतो। तो वो देखतो रियो, देखतो रियो, जणा म्हां सोच्यो भाई कोई पागल है। पागल है। अर भाई आपणे आपणे देखे। देखे है। अब थोड़ी दूर बाद में म्हाणे कांई के खाणा रो टेम हेगो। हेगो। तो बी टेम मैं कांई करियो के खाणो जीमां। जीमां। तो एकदम जीमी खाणो जीमण लागा अन आधो खाणो जीमियो। जीमियो। तो म्हां देखां के वो जको आदमी म्हाने देखतो नी। हाँ सा। वो आदमी म्हारे लारे आर खड़ो रेगो। रेगो। तो अब वो लारे आदमी खड़ो रियो, अन म्हां एकदम म्हाणी नजर गी, अरे थारा भला, वो आदमी म्हारे लारे। हाँ सा। तो म्हाने बी टाइम थोड़ो गुस्सो आयो। आयो। अब गुस्सो आयो जणा म्हाने गुस्सो यूं आयो के भाई म्हां आज को मिर्चा रोटी जीमता। जीमता। क्योंकि भाई म्हां तो गरीब आदमी हां, कणे मिर्चा बांटला, कणे कांदा री चूरी करला। करला। अन बाजरी रा होगरा अन मिर्चा री चटणी। चटणी। अन कांदो अन कणे मिर्चा ए जीमां। जीमां। जणा मैं सोच्यो रे भाई, ओ तो कोई बड़ा घर रो आदमी ले। हाँ सा। आपां खाणा रो अपमान करे, आपां ने देख हंसे। हंसे। के भाई, ये तो हाव भिखारी है, देख हुकड़ा टुकड़ा चाबे है। चाबे है। जणा ए देख कर कियो भाई, बा बात कोनी। कोनी। इयां करने म्हाणो कासी घंटो भर हताई करी। करी। हताई हताई रे मांय ए मने नाव पूछ लियो। यूं ज्यादा जानकारी म्हाने है कोई नी। जणा बे राजगुरु जी देख कर कियो भाई, थे हो जको ई शहर में कित्ती साल रह रिया हो? रेवो। जणा देख कर कियो महाराज, म्हां तो ई शहर में आया ने हाल 15 दिन ही हुया कोनी। कोनी। अन म्हां अठे विजयनगर आदमी हां कोई नी। म्हां तो आ ठेठ बारे पाटलिपुत्र। पुत्र। अन म्हां तो अठे कोई बड़ी मजूरी करने वास्ते आई। गया। अन म्हाने आया ने अठे 10-15 दिन ईज हुया। तो ठीक है भाई। हाँ सा। तो अबे राजा आने कियो भाई, ए जो भी पांच मजदूर गरीब आदमी आया नी। आया। आने 5-5 होना री मोहर दे दो इनाम री। इनाम री। क्यों ले ये गरीब आदमी है। है। अन भळे राजगुरु मन में होच्यो रे बेटो तेनालीराम ने तो सजा माफ कर दी। कर दी। ए नाजोगा जुर्माना रो लगायो एक मोहर। हाँ सा। ए बेटा ले जावे पाछी हगळा ही पांच-पांच मोहर। पांच-पांच मोहर। अबे राजगुरु जी रो बस चाले कोनी, राजा रो आदेश हो। आदेश हो। अबे कोषाध्यक्ष रे खुद रे हाथों पांच मोहर देव तो दोरो ही हुवे। हेवे। तो जका आदमी माथे रीसां बळे बाने इनाम तो अब काऊं दिरीजे। काऊं दिरीजे। पण अब देविका जी ने कहूं, धणी ऊपरलो धणी कुण? कुण? देवणी पड़े सा। हाँ सा। अब आपरे पांचों ही आदमी पांच-पांच मोहरां ले ली है। ले ली है। अन तेनालीराम जी री जेवा बोलता, गुणगान करता जावे है। जावे है। अन राजा तेनालीराम ने आपरे महल में बुलायो है। बुलाया है। एन राजा ने इने तेनालीराम ने पूछ्यो। हाँ सा। के तेनालीराम जी, थाने काई ठा ही के ए पांच आदमी है जको मारे माथे पांच मुद्रा ही सजा रूप में डाली। डाली। क्यों ज्यादा मारे माथे जुर्मानो लगावे कोई नी। जणा कियो राजा साहब, आदमी ने मिनखा री परख करनी चाहिए। चाहिए। ए आदमी है जको आपरी जिंदगी में कदी मोरां देखी कोई नी। ए तो बापड़ा सुबह लावे न शाम रा कोनी, शाम रा लावे तो सुबह कोनी। कोनी। अर कणे बड़ी मजूरी मिले, कणे नी मिले, कणे लाई भूखा ही सोवे। सोवे। तो आने काई के 100 मोरां लागे बहुत ज्यादा। ज्यादा। जणा मने ठा पड़गी के भाई अगर अण आदमी ने आपां पंच बणावां नी, हाँ सा। तो ए पांच स्वर्ण मुद्रा बत्ती आपणे जुर्मानो लगावे कोई नी। एन आपणे खाली एक मोहर देणी पड़ी। पड़ी। एक कारणूं मैं आने लेर आई गियो। एन राजा साहब राजी हुया है। हुया है। वाह भाई तेनालीराम, वाह भाई तेनालीराम। हाँ सा। एन आज मैं भाई तने मान गो के भाई तने जको असली मिनखा री पहचान है। है। जणा के भाई मिनखा री जकने पहचान वे नी, कदर वे नी। हाँ सा। वो आदमी हमेशा कदी ठगावे कोई नी। तो ई बात हूँ आपणे आ भाई शिक्षा मिले के भाई आपणे मिनखा री हमेशा कदर करनी चाहिए। चाहिए। एन भाई कियो मिनख केड़ो लायक है, केड़ो लायक कोनी। बो अगर अमीर आदमी ने, करोड़पति ने लावतो तो बो तो कहतो तो 100-200 मोरां, 3 महीना री छुट्टी ली जणा 200-300 मोरां जुर्मानो लगा दो। लगा दो। और वो एक गरीब आदमी ने लेर आयो जणा बिने ठा ही के गरीब आदमी कम मोरां रो जुर्मानो लगाई। लगाई। एक तो आपां अमीर आदमी दोस्ती करां। हाँ सा। तो आपां कठे हाजा, बीरा आगे छमका में कोनी हाजा। नी हाजा। बीरो रोज रो 10,000 रो खर्चो है ना, आपां री तो महीने री 10,000 इनकम है। हाँ सा। तो आपणे ई कहाणी अनुसार आपणे गरीब आदमी रे हाथे ज रेवणो है, ज्यादा अमीरी दिखावणी कोई नी। के नी अमीर आदमी रो तो नाश्तो और गरीब आदमी रो बंदोळो बराबर हेवे। हेवे। तो देख आपने कहाणी केड़ीक लागी सा?